शंकर ऊपर जोरदार लिखे, काय लिखिस? कहूँ सुमति अनुहार, अब उमा शंभु संभार, भयो समय जहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटहि विचार। कहूँ सुमति अनुहार। याज्ञवल्क्य जी महाराज भरद्वाज मुनि करा, मतलब ज्ञानी ह दूसरा ज्ञानी करा राम के कथा चालू करिन अउ कथा कहत ये बतइन कि कथा के अंदर में एक कथा वो जहाँ शंकर भगवान सती मैया कथा सुने जात हे, फिर शंकर भगवान सती मैया ओकर कथा सुने गिस, जे दूसरा कथा सुनाय जात हे, मतलब केवल ये सुने के कथा हे। जे प्रसंग गोठा सुने के कथा। अउ याज्ञवल्क्य जी महाराज भरद्वाज जी बर बताइस, भयउ समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटे विषाद। जिसके कथा को सुनने मात्र से मानव जीवन का उद्धार हो जाए, उनके जीवन का दुख दूर हो जाए, बोले ऐसी कथा को मैं आपके सामने रख रहा हूँ। अउ इसमें कह के चालू करें कि एकहि बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जगजननी भवानी, पूजे ऋषिकेश्वर ज्ञानी। शंकर भगवान सती मैया सर रामायण सुने बर अगस्त मुनि जी महाराज के आश्रम में गिस। अभी मैं गोठियाबो, एक गहराई में घुसना। बैठ ना वो, कि बैठा रहे। हाँ, बैठ, बैठ। तोर का हे? नहीं, का हे? मतलब चटई देखा था? तो लेके जबो। अब ते उठेस ना, देख, देख, जे जगह में बैठ गेस ना, उठना मत। अब ते उठेस नहीं, तो सोच ले बता था। मोर ले बड़े जन खतरनाक कोई नहीं रही है। चुपे चाप रहो, गोठियाओ मत। जब जब तुम बैठो, सम्मान से निवेदन करो, शंकर भगवान सती मैया सन कथा सुना दूसरा कर गिस। एक बात तुमन अपन तर्क लगा के बताओ, रामायण ला सबले पहली कोन लिखे? रामायण ला सबले पहली कोन लिखे? हैं? तुलसीदास। चल ठीक हे, अपन नाम ठीक हे, तुमन कोशिश करो। तुमन बोलथो त नहीं बोलो? नहीं, मतलब गोठियाथो नहीं कथो? नहीं, कोई लड़की नहीं हो, कभी ट्राई करते होगा। सब झन गोठियाथो ना? अच्छा, एक बात बताओ, ये जब रामायण ला लिखने वाला लिखिस तो सबसे पहले लिखिस कोन? कोन? नहीं, वो जो वाल्मीकि तुलसीदास कहते नहीं है, बोले कौन है? सबले पहले रामायण लिखने वाला रचि महेश निज मानस राखा। सबसे पहले भगवान शंकर जी महाराज रामायण लिखे और लिखे के बाद अपन अंतस में बसइस। और पहली बार अगर कोनो सुनइस तो उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। पहली बार भगवान शंकर लिखे हैं और माता पार्वती पहली बार सुना है। अब वो सुनाने वाला भगवान शंकर हा दूसरा कर कथा सुने जा। अब बात है, जैसे अतका कन माता मन बैठे हो, एक ठन बात ला बताओ, पटवा भाजी बनाए ला कोन कोन ला आथे? हाथ उठा। खट्टा भाजी का रुक रन कहीं नहीं हुआ था। ये माता थोड़ी है, ये माता कहा था। आथे खट्टा भाजी बनाए ला आथे? आथे। अच्छा, अच्छा, आप ला खट्टा भाजी बनाए ला आथे, तो पड़ोसी में पूछे जाबे का, "ए दीदी, आप काम भूंजो?" नी जास, बनाए ला आथे, बना डरबे, खा डरबे। पर ये मानस विडंबना ये कि जे शंकर भगवान रामायण आथे, वो रामायण ला जे जानथे तो दूसरा कर पूछे कि राम का है, राम कौन है, राम कैसना है, तो कोनो मन भगवान शंकर ला कथे, "प्रभु, सब चीज ठीक है, जब ते खुद रामायण के लिखइया है, तो दूसरा कर जाए जरूरत है?" भगवान शंकर कथे, "अपन बर नी जात हँव।" ता बोले, "मोर साथ साथ मोर पत्नी सुन ले, ते दृष्टिकोण से जात हँव।" तो पूछे, "यहू की?" बोले, "भोलेनाथ, एक बात अउ समझ नहीं आय, जब ते खुद टीका कर सकथस, तो तोर पत्नी नहीं सुना सकस?" भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर कहिस, बोले, "दुनिया में सब ला समझा सकथस, दुनिया में सब ला समझा सकथस, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा, समझा तो का?" मैं नहीं कहत हँव, शंकर भगवान कहत हे। मतलब एक चीज हे कि शंकर भगवान घलो बाई से परेशान हे। कलयुग के मनखे त हावे त हावे, शंकर भगवान घलो परेशान हे। भगवान शंकर कथे, "अपन बर नहीं, मोर पत्नी बर।" और जब दूसरा कर गिन ना, तो एक चीज सोचे वाले बात हे, जो खुद रामायण जानथे, वो खुद बैठ के सुना सकत हे, पर नहीं, गिस दूसरा करा। और सही घला हे, मास्टर हा कतको बड़ मास्टर हे, वो दूसरा के लइका ल पढ़ा सकथे, लेकिन अपन लइका ल पढ़ाए बर दूसरा का भेजथे। सही? कतको बड़ गुरुजी रहा हे, वो दूसरा के लइका पढ़ा रहे, लेकिन अपन लइका पढ़ाए बर दूसरा के भेजही। भगवान शंकर कथे, "मोर पत्नी मोर सुने नहीं देखे, दूसरा का जाए लगही।" त काकर करा? बोले, "शंभु गए कुंभज ऋषि पाही।" लेगिस कोन ला? त संग सती जग जननी भवानी, माता सती साथ में। अच्छा, सती मैया हरे कोन? तेला समझना। शिव महापुराण बेटी, एक के नाम बिरनी, प्रसूति 24 बेटी, बिरनी 60 बेटी, टोटल मिला 84 बेटी। 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती, अउ माता सती वो नारी आय, जेन शंकर भगवान संग बिहाव करिस ना, अपन मर्जी से। कते जमाना में? ओ सतयुग के जमाना में अपन मर्जी से। इहाँ कलयुग में पहिली जमाना में जब शादी होय कथे ना, त अपन मर्जी से नहीं होय कथे। सियान मन जेला धरा दिस ते फाइनल हे। कथे का? कथे भाई मैं नहीं जानंव, मोर डहर टुकुर टुकुर मत देखो, मैं नहीं होने वाला हूँ। ये हो गए इसका? अब ते हम नहीं हो रहे हैं दाई बहू। फेर पहिली इसने बताथे, पहिली शादी होय कथे ना, त सियान मन धरा दिस ते फाइनल। उसने ताय का? ओढ़े तेल पोशाक तो नहीं, इला, इला। ते शादी करे त सियान ल देखे रहे? देखे रहे, तू नहीं देखे रहे, कथे? नहीं देखे रहे, त बिना देखे फाइनल कर रहे हो। अउ फाइनल कर दिस, जिंदगी खप गे। अभी इसना होही? नहीं, बिना देखे फाइनल होय नहीं। अउ हो गे, याद रख, बीच मड़वा छोड़ के भाग जा। हव, पर माता सती वो जमाना में घलो अपन पसंद दूल्हा चुनिस। मैं एक दिन अपन सियनहिन दाई ल पूछ परेंव, तोरे असन रिहिस वो, अब नहीं, ये खतम हो गे वो। त गोठ बात में बात खुल गे। त सियनहिन दाई ल कहेंव, दाई कहे, त काय रे कथे, त ये शादी करत बबा ल देखे रहे हो? काला देखबे, पैरी मड़े गे रहे हो, जइसने पैरी मड़े लाओ, सगा मन सब चर्चा ले बइठे रहय। मोर बाबू कथे, जा बेटी, सब झन के पाँव पर कहिके, सब झन टपर टपर पाँव परे, पाँव परे, मोर बाबू कथे, जा बेटी, रंधनी कुरिया म जा, फट ले चाय बना के ला, चाय बना के ला, सगा मन ल पियाएंव। अब का चाय बने लगिस कि मैं बने लगेंव, ते नहीं जानो कथे। त चाय पी डरिस वो, वो पूरा पी डरिस। त चाय पिए के बाद सगा मन खुश हो गे कथे। त कइसे खुश हो गे? त सबो सगा मन बहिरी पार निकल निकल के एक एक रुपया के सिक्का धराय कथे। त पैसा धर डरे वो, पूरा धर डरे, कितना पैसा धरे के बाद कौआ चल देंव कथे। त नहीं पूछे काबर दिस वो? हाँ, नहीं पूछा, त कब पूछे? त घर वापस आया त पूछे, कथे, बाबू, ये सिक्का काबर दिस गा? त बताइस कथे, सिक्का नहीं, हम अपन गुड्डू बर तोर फिट करे बर आइस नोनी, त बबा ल देखे रहे? बोले, नहीं। त कब देखे? वो मंगनी होत रहिस ना, त हार माला पहिनाय जान जाने हो, एक हिट पिटा हमर घर वाला। आओ, पहले शादी तो सुनता है, पसंद नहीं रहती है, सियान धरा दिस, मतलब फाइनल हे। अब इसमें नहीं हल धरे। पर माता सती वो जमाना में घलो अपन पसंद के दूल्हा चुनिस, अउ जब अपन पसंद के दूल्हा चुनिस तो बताथे, राजा दक्ष जी महाराज एकर विरोध करिस। एकर इको कम कर दे। राजा दक्ष जी महाराज विरोध करत अपन बेटी ल कहिस, बोले, बेटी, सब चीज ठीक हे, दमांद खोजे, बने सन खोजते। अरे, तो दमांद देखना रहिसे, विष्णु कस देखते चलतिस, तो दमांद देखना रहिसे, इंद्र कस देखते चलतिस, तो दमांद देखना रहिसे, कामदेव कस देखते चलतिस, लेकिन ते वो शंकर से शादी करना चाहत हस, जेकर ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर तक कहीं नहीं हे, तेकर से शादी करहूं कथस। ये दुनिया भर के ताम झाम ला छोड़, तोर मुड़ी जे शंकर के भूत चढ़त हे ते निकाल, अउ तो बने सन दूल्हा खोजबो, टेंशन वेंशन छोड़ रहा, बने बने रहा। माता सती नहीं मानिस, मुड़ी ल गड़िया दिस, कुरिया भीतरी में चल दिस। अब एक कन समझना, राजा दक्ष जी महाराज ये रिश्ता ल तोड़े बर काय करिस, ओकर सहेली मन ला कथे तियार, काय, भीतरी में जाओ, सती के समझाओ, कैंसिल करवाओ। एमन कथे, ठीक हे महाराज, बन जाही। एमन होशियारी मारे गे अंदर में। जइसने खुसरिस नहीं, सती मैया ल कथे, बहिनी, झन कर बिहाव ओ। काबर? जे शंकर संग शादी करहूं कहत हस ना, ओकर घर ना घर नहीं हे, ना दुआर नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं। कइसे? पोछा लगा के टेंशन खतम। गलत कहाथे? एक नंबर की सवाल। फेर कही, मत कर बहिनी बिहाव ओ। काबर? जे शंकर संग शादी करहूं कहत हस ना, ओकर घर ना बर्तन नहीं हे, ना भाड़ा नहीं हे। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं। बर्तन मांजे के टेंशन तुमन खतम, खतम कहा। कहीं बुता हे? उसने भर बोलो। फेर कहिस, मत कर बहिनी बिहाव ओ, काबर? जे शंकर संग शादी करहूं कहत हस ना, वो शंकर के कर चल देबे नहीं, तो कपड़ा पहिनथे ना, तो कपड़ा सालों साल नहीं कचाय। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे के टेंशन। आता, आखिरी में फेर कथे, मत कर ना वो, काबर? लट्टू तक नहीं हे ओकर घर में। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन। शादी करहूं ओकरे संग, that's my choice, only one piece, Shankar भगवान। सात भवन किंजर के शादी करिस, फाइनल हो गे, निकल गे। अउ जब एकाध घांव बताइस कथे नहीं, त अपन बाबूजी ल बताइस कथे, बाबूजी, काकरो बर काकरो घर वाला किसनो हो, मोर बर मोर घर वाला 16 आना हे, अउ मैं 16 आना गुन देख के बिहाव करे हंव। अतका कन माता मन बइठे हो, जेकर जेकर शादी होगे, तिकरे तिकरे मन से निवेदन, ईमानदारी से बताओ, काकर काकर घर वाला 16 आना हे? हाथ उठा, हाथ उठा। नहीं, मैं देखना चाहत हूँ। त अतका कन पोटिया वाले सगा म काकरो घर 16 नहीं हे, त सब 17-18 हे वो। भारी खतरनाक हे तो तुमन तो। कई झन मन मानस में ये कहिथे कि सीता मैया हो चाहे माता सती हो, अपन पति ल सात जनम तक ले पाना चाहत रहिसे। तुमन कोन कोन हो जे अपन पति ल सात जनम ले पाना चाहत हो? एमन सोचत होही, एक जमाना में ठिकाना नहीं परत हे, आधा माधा पी देथे, तब ठिकाना नहीं परे करो। मैं निवेदन करों, भगवान शंकर ला सातों जन्म तक पाने वाला माता सती, और एकर सेती माता सती जे संग सती जगजननी भवानी। अच्छा, जे शंकर चुने हे, वो शंकर भी साधारण नो हे। कोन हे? त आप ला मालूम हो कि जब हम कोनो आरती गाथन, त आरती गाए के बाद संस्कृत में एक ठन श्लोक गाथन। रहन दे ना, मनखे नहीं आते, कुकुर आए, कइसे करी बेचारा। जान दे, खवाओ पियाओ ढकेलो। भगवान शंकर हरे कोन? त आप ला मालूम हो, पता हे मंत्र हे, बोले कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं हे। भगवान शंकर वो हे, भगवान शंकर वो हे, जे करुणा के सागर हे, भगवान शंकर वो हे, जे दया के निधान हे, भगवान शंकर वो हे, जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी लेथे, भगवान शंकर वो हे। हमन अपन परिवार में जहर नहीं पी सकन, पी डरबो? नहीं पी सकन। के दे राम जी ठाणो तुमन? ये करिया वाले हे का हाथ में, ये पटका ओढ़े तेला। के दे राम जी ठाणो? तीन झन हो, त ते बड़की हे, ते छोटकी हे। मंझली हस हो, त तोर देरानी तोला कीटनाशक दवाई पी दीदी कहि पीबे? नहीं पिए, हमार फेंक दे तो टोटल मसक दी रात लाइट फोन बोल होन दे, हाँ? अपने परिवार में जहर नहीं पी सकते। भगवान शंकर वो देवता है जो दूसरे के कल्याण में जहर का प्याला पी लेते हैं। और इसीलिए शायद मुझे लगता है इस संसार में और इस ब्रह्मांड में ज्यादातर, ज्यादा छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर पूजा किसी की हो रही है तो भगवान शंकर की, है नी? अरे 2-3 साल हो गए, अब्बड़ हुए हे ते अउ अब्बड़ चलत हे। कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे तब ले, है नी? शिव महापुराण तो चलते रहिस गा। अरे प्रदीप मिश्रा महाराज के आए के बाद अब्बड़ हो गए। अउ ओकर आए के बाद एक चीज देखे हो, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पलपला फूटे। भगवान कसम करा रुकोथे जी, ये तबला वाले, ये रुकोथे तीन लोटा, ये रुकोथे पांच, ये महू रुकोथों एक लोटा। त पानी रोके सिस्टम चालू कर दे कल, त हमर डहर रोकना चुप रहन गा। ए, छुरिया का का? हाले कोसा। हाले कोसा जब पहली बार छत्तीसगढ़ में आइस कथे ना, तब मैं नहीं गे रहेंव। ओकरे घर जब जेमन बलाए, तिकरे घर रामायण पढ़े गे, तब बताइस ओमन ह। तो आयोजक समिति से गोठ बात होत रहिस होही, त महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर डहर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियल लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे। नी चलत हे, पूरा चलत हे। कैसे? चाउर मिलत हे, बोलो हकन के। हाँ, नहीं झोंकतो ते मन फोकट के कहा। ईमानदार से कहा, जब बोलो नहीं झोंकन के, ओकर राशन कार्ड लगा नाम कटवाऊं मैं। बहुत पहुंच है मोर। हाँ जी, भूपेश बघेल सन फोटो खिंचवाना मन जी। निवेदन, चाउर मिलत हे। हाँ, नहीं फोकट के कहा। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर ला सतनाम खात हा, आधा के, काला फोकट के। तो दिमाग ला लगाए का करना, कहाँ कहाँ घुमाथस कोन जाने। 17 कहा तो समझ नहीं आता, आधा होथे कि। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर सतनाम खात हा, आधा के, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह भोजन के खाना मिलत हे फोकट में, सियान होगे तन पेंशन मिलत हे फोकट में, माईलोगिन मन एक एक हजार झोंकात हो। वो फोकट में महा फोकट हे वो। वो फोकट हे जी, महा फोकट। मैं कभू कभू सोचथों, जब सरकार ह एकर मन बर महतारी वंदन ला बनाइस होही, जब सरकार ह एकर मन बर महतारी वंदन ला बनाइस होही, त हमन बाबू जात मन तो घोलोड़ दे हन का? हम चौके हन। त जब एकर मन बर महतारी वंदन नहीं, त हमरो मन बर एक ठन महतारा वंदन नहीं खोल दीजिए। बोल नहीं सुना? जब मन ला 1000 देथे, मन ला 500 देथे, सब खुश रहते हैं। पर नहीं, ये मन ला एक 1000 देवत हे फ्री फ्री में, और ये बेचारा मन 80 लेवत 90-90। गलत है ना कुछ नहीं? मिश्रा जी कथे, जब अतका कन फोकट चलाथे, छोटे एक ठन फोकट ला अउ झेलो। का? एक लोटा जल, सारे समस्याओं का पानी फोकट के। पर एक निवेदन कर दो प्यारे, कदे पानी काम के। तोर घर के सास ह एक लोटा पानी बर तरसत हे, तोर घर के सास एक लोटा पानी बर तरसत हे, तो शंकर भगवान में जाके भलल भलल पानी रुकोत हस। पहले तोर सास ले एक गिलास पानी पिया, और तोर सास के लेकर आप कोई बात चाहिए ना, तेला तो शंकर भगवान में रुको, वो पानी साफ कर दे। पानी रुकोना अलग बात है, मन के श्रद्धा निस्वार्थ होना अलग बात है। हमन जे दिन साइटिका गोड़ हाथ पिराथे, ते दिन शंकर भगवान पानी रुकोथे। खाली दुख पीरा बंद हो जाय, संकट घाट पानी रोकना बंद हो जाथे। निवेदन करों, कतका विश्वास होना चाहिए। कोनो कवि किहिस कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतरी भी देवता देख सकत हे। एकरे सेती शंकर भगवान डायरेक्टली मानस ल कह दिस।